नाज़रीन ब्रेकिंग न्यूज़ शेयर कर रहा आहियूं त जमायत इस्लामी जे अमीर सिराजुल हक जमायत इस्लामी जे अमीर जे उहिदे तां इस्तीफ़ा ॾेई छॾी आहे। सिराजुल हक चयो आहे त कोशिश ऐं महिनत बावजूद इलेक्शन में घुर्बल कामयाबी न ॾियारे सघियुसि। इलेक्शन में शिकस्त क़बूल कंदे बतौर अमीर जमायत इस्लामी जे उहिदे तां इस्तीफ़ा ॾियां थो। जमायत इस्लामी जे तर्जमान चयो आहे त शौरिया इजलास में सिराजुल हक जी इस्तीफ़ा खां पोइ सूरत हाल जो जाइज़ो वरितो वेंदो। नाज़रीन असां वांखे हिकु भेरो ॿीहर ॿुधाए रहिया आहियूं त जमायत इस्लामी जे अमीर सिराजुल हक जमायत इस्लामी जे अमीर जे उहिदे तां इस्तीफ़ा ॾेई छॾी आहे। सिराजुल हक चयो आहे त कोशिश ऐं महिनत बावजूद इलेक्शन में घुर्बल कामयाबी न ॾियारे सघियुसि। इलेक्शन में शिकस्त क़बूल कंदे बतौर अमीर जमायत इस्लामी जे उहिदे तां इस्तीफ़ा ॾियां थो। जमायत इस्लामी जे तर्जमान चयो आहे त शौरिया इजलास में सिराजुल हक जी इस्तीफ़ा खां पोइ सूरत हाल जो जाइज़ो वरितो वेंदो।